नमस्कार, कारवार न्यूजात तुमचे स्वागत करता। आजकालच्या दिवसाक महिलाचेर परत परत हमलो अत्याचार जाते उरता। असली घटना आडेच खातीर सरकार बी खूब इतले क्रम घेते येयला, जाल्यार बी असले प्रकरण संपूर्ण बंद करूंक शक्य जालें ना। तशें म्हण राज्य सरकार बालिकाक स्व आत्मरक्षण करूंक वीर माता ओबव्वा नांवाचेर वसती शाळेच्या विद्यार्थिनीक कराटे ट्रेनिंग दिवंक सुरवात केला। उत्तर कन्नड जिल्ह्यात 100 पेक्षा जास्त युवती हे ट्रेनिंग घेत आसात। राज्याच्या बालिकाक स्वता रक्षण करूंक तयार करच्या उद्देशान वसती शाळेच्या विद्यार्थिनीक कराटे शिकोवंक सरकार फुडें येयला। महिलांचेर जावचो शक्यतो खतरो चुकोवंक समाज कल्याण विभागा वतीन विद्यार्थिनीक ओबव्वा आत्मरक्षण कलेचे ट्रेनिंग दिते आसात। मॅट्रिक नंतर वसती शाळेच्या विद्यार्थिनीक आता कराटे ट्रेनिंग सुरू झाला। प्रथम टप्प्यात 1704 शाळेक मेळून घेऊन 1,82,000 विद्यार्थिनी आत्मरक्षण कलेचे ट्रेनिंग राज्यात घेत आसात। सगळे घरात वीर माता ओबव्वा सारखे युवती तयार जाऊ जायत म्हणून सरकारान ही योजना सुरू केला। ನಾನು ಕಿತ್ತೂರಾಣಿ ಚೆನ್ನಮ್ಮ ವಸತಿ ಶಾಲೆ ಭಟ್ಕಳದಿಂದ ಬರ್ತಾ ಇರೋದು ಪೂರ್ವರ್ಗ। ಸೊ ಈ ಕರಾಟೆ ಕಲಿಯೋದ್ರಿಂದ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಸೆಲ್ಫ್ ಕಾನ್ಫಿಡೆನ್ಸ್ ಬಿಲ್ಡ್ ಆಗೋದಲ್ಲದೆ ನಾವು ಹೊರಗಡೆ ಹೋದಾಗ ಈಗ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಹೊರಗಡೆ ಹೋಗೋದು ಸೇಫ್ ಅಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ ಈ ಕಾಲದಲ್ಲಿ। ಸೊ ನಾವು ಹೋದರೂ ನಮ್ಮ ಕೈ ಕಾಲು ನಮ್ಮ ಮೇಡಮ್ ಅವ್ರು ಅಷ್ಟು ಸ್ಟ್ರೆಂಥನ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ನಮ್ಮ ಬಾಡಿನ, ನಮ್ಮ ಕೈ ಕಾಲೆಲ್ಲ ಕಪ್ಪಣ ಆದಂಗೆ ಆಗಿದೆ ಅಂತ ಅನ್ನಿಸ್ತದೆ ನಮಗೆ। ಈಗ ಹಂಚ್ ಬ್ರೇಕಿಂಗ್ ಸಹಿತ ನೋಡಿದ್ರಿ ನೀವು, ನಮ್ಮಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಕಾನ್ಫಿಡೆನ್ಸು ಬಿಲ್ಡ್ ಆಗಿದೆ ಮತ್ತು ಇದರಿಂದ ನಮ್ಮ ಮೆಮೊರಿ ಪವರು ಜಾಸ್ತಿ ಆಗಿದೆ। ನಾವು ಇನ್ನು ಮುಂದೆ ಯಾವುದೇ ದೌರ್ಜನ್ಯಕ್ಕೂ ಹೆದರಬೇಕಂತಿಲ್ಲ। ಹಾಗೆ ಸಮಾಜ ಕಲ್ಯಾಣ ಇಲಾಖೆ, ಹಿಂದುಳಿದ ವರ್ಗ ಇಲಾಖೆ ನಮ್ಮ ಕೈ ಶಾಲೆಗಳಲ್ಲಿ ಸುಮಾರು 1704 ಶಾಲೆಗಳಲ್ಲಿ 1,82,000 ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿಯರು ಪ್ರಥಮ ಹಂತದಲ್ಲಿ ಈ ಓಬವ್ವ ಆತ್ಮರಕ್ಷಣೆ ಕಲೆ ವ್ಯಾಪ್ತಿಗೆ ಬಂದಿರ್ತಾರೆ। ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳು ಮೊನ್ನೆ 6ನೇ ತಾರೀಕು ವಿಧಾನಸೌಧದ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಇದನ್ನು ಅಧಿಕೃತವಾಗಿ ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ। ಕರ್ನಾಟಕದ 31 ಜಿಲ್ಲೆಗಳಲ್ಲೂ ಕೂಡ ಆಯಾ ಜಿಲ್ಲೆ ಉಸ್ತುವಾರಿ ಮಂತ್ರಿಗಳು ಇದನ್ನು ಅಧಿಕೃತವಾಗಿ ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡಿ ಆ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಪ್ರೋತ್ಸಾಹ ಕೊಡುವಂಥ ಕೆಲಸಗಳನ್ನು ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದೇವೆ। ಓಬವ್ವ ಆತ್ಮರಕ್ಷಣೆ ಕಲೆಯ ಉದ್ದೇಶ ಇರುವುದು ಪ್ರತಿ ಮನೆಯಲ್ಲೂ ಕೂಡ ಓಬವ್ವನಂಥ ಹೆಣ್ಮಗಳು ಸೃಷ್ಟಿಯಾಗಬೇಕು ಅನ್ನೋದು ನಮ್ಮ ಕಲ್ಪನೆ ಮತ್ತು ಯೋಚನೆ। नरसिंवा मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक, धार्मिक, पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान। आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा, होम, हवन, लग्न, मुंज, गृहप्रवेश असे सगळे शुभकार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात। 87 वर्सांच्यान ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंव मार्केट भारत देशात तुमकां खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता। तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया नरसिंवा मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार। जोयडा तालुक्यात अभिवृद्धी करूक खूब रक्कम मेळटी आसा, जाल्यार अभिवृद्धी केल्ले काम समानात। तस म्हण अभिवृद्धीक मंजूर करून हाडील रक्कम ठेकेदाराल फायद्या खातीर आसा अशें दिसता, असो सवाल नागरीक करते आसात। शेतकऱ्याक उदक मेळूं जाय म्हण पाटबंधारे बांदलात, तशेंच पायपलायन घालून उदक पावोवचे योजना केलात, जाल्यार शेतकऱ्याक ते उदक मेळटे आसकाना हे पळोवचें काम कोणाले हो सवाल शिंगरगाव ग्रामपंचायत क्षेत्रांतल्या वैज गावात आसा। शेतीक उदक मेळूं जाय म्हण 3 कडेन उदक साठोवंक टाकी बसयलात, जाल्यार पाईप फुटिल्ल्यान लाखो रुपये खर्च करून केल्ली योजना कित म्हणल्यार योग्य आसा असो सवाल निर्माण जाला।
कारवार नगरसभेच्या 2022-23 सालाचे बजेट तयार संबंध मंगळवाराक आपयल्या पूर्वसभेत सल्ला सूचनाबरोबर समस्या आणि कंप्लेंट जास्त ऐकूक येयले. कारवार नगरसभेचे अध्यक्ष डॉक्टर नितीन पिकळे हेमगेल्या अध्यक्षतेत बजेट पूर्व सभेत भाग घेयले. नगरसभा माजी अध्यक्ष, माजी सदस्य, वकील, सार्वजनिक आणि अलग अलग संघटनेचे अध्यक्ष हजर राहून सल्ला सूचना दिवचे बरोबर समस्येक परिहार दिया म्हणून मागणी केली. नगरसभेचे माजी सदस्य देवीदास नाईक हेमी सांगले, शहरा भागाच्या स्मशानाचेर कसलीच व्यवस्था ना. हांगा गरज आशिल्ली व्यवस्था करूं जाय. शहराचे मलीन उदक न्हंयक सोडचे बंद केला. हे एक बरे क्रम जावन आसा. पण खेड्या गावात पाड उदक जिरोक होड फोंड मारूक अनुदान दिता सारखे नगरसभेक बी अनुदान राखून दवर जाय म्हणटे मी आग्रह केले. स्थानिक नागरीक एम.आर. नायक हेमी सांगले, सागरमाला योजनेन आशिल्ली एक बी समुद्र किनारो नाकन घेवची भंय आसा. समुद्र किनारो राखून घेवचे आमी प्रयत्न करूं जाय आनी तेच खातीर नगरसभेन बी क्रम घेवं जाय म्हणटे मी मागणी केले. तशेंच ह्या सभेत आनीतले नागरीक उपस्थित आशिल्ले. तेमी बी आपलो सलह आनी समस्या सांगली. ಅಲ್ಲಿ ಈ ಕೊನೆ ನಾಳ ಒಂದು ಎಷ್ಟೋ ಜನ ಪ್ರೈವೇಟ್ ಮನೆಯವರು ಅದರಲ್ಲೇ ಇದು ಬಿಡ್ತಾರೆ. ಮಲಿನವನ್ನು ಬಿಟ್ಟಿದ್ರಿಂದ ತುಂಬಾ ಹಾಳಾಗ್ತದೆ. ಕಾರವಾರದಲ್ಲಿ ಮಾಸ್ಕಿಟೋ ಇದೆಲ್ಲ ಬೆಳೀತಾ ಇದೆ. ಅದರಿಂದ ದಯಮಾಡಿ ಮಂತ್ರಿಗಳನ್ನಾಗಿ ಅಥವಾ ಯಾರನ್ನು ಸ್ಥಳೀಯ MLA ಈಗ ದೇವರಕೋಣದಲ್ಲಿ ನಮಗೊಂದು MLC ಬಂದಿದ್ದಾನೆ, ಅವನೇ ನಮ್ಮ ಹಳೆ ಕೌನ್ಸಿಲರ್. ಹೌದು, ಅವರ ಸಹಯೋಗದೊಂದಿಗೆ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಮನವಿ ಮಾಡಿ ಆದಷ್ಟು ಒಂದು ಅರ್ಧದಷ್ಟಾದರೂ ಅಥವಾ ಕಾಲು ಭಾಗದಷ್ಟು ಆ ಕೊನೆ ನಾಳವನ್ನು ನಿರ್ಮಿಸಬೇಕು. ಈಗೇನು ಇದು ಸ್ಮಶಾನಕ್ಕೆ ಏನು ನಾವು ಅದಷ್ಟು ಅದಕ್ಕೆ ಗೇಟ್ ನಲ್ಲಿ ಒಬ್ಬ ಭದ್ರತಾ ಸಿಬ್ಬಂದಿ ನಿಲ್ಲಿಸಿ ಮತ್ತೆ ಅಲ್ಲಿ ಪಿಟ್ ಕಟ್ಟಲಿಕ್ಕೆ ಅನುದಾನ ನೀಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ 12,000. ಸೊ ಆದಷ್ಟು ತಾವು ನನ್ನ ಪ್ರಕಾರ 3 ವರ್ಷದಿಂದ ಸಭೆ ಮಾಡಿಲ್ಲ ಅಂತ ಅನಿಸ್ತಾ ಇದೆ. ನಾನು ದೊಡ್ಡ ಮಟ್ಟಿಗೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ಅಭಿನಂದನೆ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. चंद्रगिरी नेचरक्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसाक लोकांना खूप बरो प्रतिसाद मेळटी आसा आणि लोकांक खूप बरे रिझल्ट बी मेळटी आसा. तेजे खातीर आमी लॉन्च करते आसात. खूप जास्त शुगर लेवल अशा लोकां खातीर चंद्रगिरी नेचरक्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसा बरोबर चंद्रगिरी नेचरक्यूर कंपनीचे शुगर नील कॅप्सूल चंद्रगिरी नेचरक्यूर घेऊन येते आसा. जॉईंट केअर ज्यूस आणि जॉईंट केअर कॅप्सूल. अधिक माहितीसाठी 8888029880 ह्या नंबराचेर व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक शॉप, मेन रोड, सदाशिवगड, कारवार. बेळगाव गोवा रेल्वे दुपदरीकरणाचे काम प्रगतीपथार आसा. जाल्यार कॅसल रॉक कडेन थोडो भाग वन्यजीव प्रदेशात येता. तेजेन दुस्की गांव म्हटल्यार दुपदरीकरण जातले. तेज मुखार दुपदरीकरण कडूक आक्षेप घेयलात. सरकारान रेल्वे मार्गाचे दुपदरीकरण करूक करोड रुपये मंजूर केलात. जाल्यार मंजूर करचे पयले काम करूक खंयची समस्या निर्माण जातली, खंयचे कडेन काम करूं मेळटलें, खंयचे कडेन काम करूं मेळना हेजो विचार केलना. आता करोडो रुपये खर्च करून सुरू आशिल्ले दुपदरीकरणाचे काम 3-4 किलोमीटर वन्यजीव प्रदेश आशिल्ल्यान व्यर्थ जातल का कितें असो सवाल निर्माण जाला. गोवा बेळगाव महामार्गा भशेन हे काम बी अर्धवट जातल का कितें अशी शंका उपस्थित जाला. हा जो बेळगावपासून जो गोवा रेल्वे मार्ग आहे या ठिकाणी डबल लाईन करण्यासाठी सुरुवात केली आणि करोड रुपये मंजूर पण झाले. परंतु जो कॅसरलाग हा दुस्कीकडचा हा दुस्कीपासून कॅसरलाग भाग आहे हा वाईल्ड लाईफ मध्ये येतोय. वाईल्ड लाईफ मध्ये येत असल्याने आता पुढचं त्यांना परमिशन मिळालं नाही. आता करोड रुपये खर्च करून हा ब्रिज वगैरे सगळं इथपर्यंत आलेली आहे, आपलं दुस्की गावापर्यंत आलेली आहे आणि त्याच्या पुढे आता त्यांना पुढे जायचं असेल तर त्यांना परमिशन सुद्धा नाही. तरी पण आता एवढं काम केलेलं सुद्धा त्यांचे वेस्ट होणार, कारण एवढे करोडो रुपये मंजूर करून जर वाईल्ड लाईफ मध्ये काम करायला मिळणार नाही तर मंजूर तरी कशाला केले.
सरकारने हे पैसे इकडे मंजूर करण्यापूर्वी त्या भागाची पाहणी करायला पाहिजे होती आणि त्यांनी जे वाईल्ड लाईफचं परमिशन मिळणार की नाही ही पहिला पाहणी करूनच त्यांचा हात घाला. आता एवढे करोडो केलेले पण त्यांचे व्यर्थ होणार, कारण एवढं चांगलं प्रगतीपथावर काम चालू आहे, परंतु वाईल्ड लाईफमध्ये असल्याने त्यांना काम बी करता येणार नाही. आता तुम्हाला बघा इकडेपर्यंत त्यांना काम करायला परमिशन मिळालं, आता 3-1 पासून इथपर्यंत काम करायला मिळालं त्यांना, खरं पुढचं काम आता त्यांना करता येणार नाही आणि जे कधी होणार म्हणून अजून शक्यता पण नाही, म्हणजे होईल पण किंवा न होईल पण, परंतु जे एवढं काम केलं ते पण व्यर्थ होणार, ह्या वाईल्ड लाईफमुळे व्यर्थ होणार. त्यामुळे याकडे गव्हर्नमेंटनी लक्ष देऊन वाईल्ड लाईफ आता एवढं झालेलं आहे आणि पुढच्या टप्प्यासाठी जर काम राहिलं तर नक्की आमचा रोड जो बेळगाव गोवा रोड आहे तसाच ह्याची पण परिस्थिती म्हणजे अर्धवट स्थितीत तसंच बंद पडणार आणि अभिवृद्धी जी म्हणतो आम्ही अभिवृद्धी व्हायला पाहिजे, ह्या वाईल्ड लाईफमध्ये अभिवृद्धी पण थांबणार आहे. या अभिवृद्धीचं काम सुद्धा वाईल्ड लाईफमध्ये थोडीफार जंगलतोड करायला लागणार, बाकीकडे नाश होतच आहे जंगलतोड, पण अभिवृद्धी होत असेल तर थोडीफार ह्याचा पण विचार करायला पाहिजे गव्हर्नमेंटनी की रस्ता पण होणे जरुरीचे आहे, कारण डबल लाईन झालं तरच ह्या पुढे वेळेत ट्रेन पोहोचणार, सर्वांना व्यवस्थित मिळणार. त्यामुळे अभिवृद्धी थोडंफार सरकारने पण आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटने पण याकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्यांना आता परमिशन देणे गरजेचे आहे. मंगळवाराक उत्तर कन्नड जिल्ह्यात कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. त्यापैकी कारवारात 2, भटकळ 1, सिद्धापूर 2 आणि यल्लापुरात 1 पॉझिटिव्ह केस मिळली. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर 70,849 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळिली. त्यापैकी 69,960 लोक ट्रीटमेंट घेऊन बरे झाले आणि 67 लोक अजूनही ट्रीटमेंट घेते आसात. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात कोरोना पायान 822 लोकांले मरण झाला. आयचे यातलात न्यूज मुखाल न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.